देवताभ्यो नमः पादयो पाद्यं पाद्यं समर्पयामि हस्तयो अर्घ्यमर्घ्यं समर्पयामि अष्टादिकल्पदेवताभ्यो नमः आवाहयामि आसनं समर्पयामि अष्टादिकल्पदेवताभ्यो नमः पादयो पाद्यं षड्दियानि पादयो पाद्यं समर्पयामि हस्तयो षड्दियानि हस्तयो अर्घ्यो पाद्यं समर्पयामि अष्टादिकल्पदेवताभ्यो नमः मुखाम्बुजाचमनीयं समर्पयामि करताल ध्वनुलु चेयाలి చప్పట్లు కొట్టాలి हरि ओम यज्ञेन यज्ञमय चन्द्रदेवाः हस्तानि धर्माणि प्रथमानि आसन्नः तेहनाकं महिमासनयन्त्र पूर्वे साध्याः सन्ति देवः अग्निप्रज्वलनमुहूर्तस्सु मुहूर्तोऽस्तु अग्निप्रज्वलनमुहूर्तस्सु मुहूर्तोऽस्तु वै అందులో अग्निप्रज्वलनमुहूर्त शुभमुहूर्तोऽस्तु కింద పెట్టు सकल ऐश्वर्याय सिद्ध्यर्थं मुहूर्तस्तु मुहूर्तस्तु अष्टकल्पादिदेवताभ्यो नमः ओम अयं मुहूर्तः शुभमुहूर्तस्तु दिव्या लक्ष्मी नारायण अनुग्रह प्राप्तिरस्तु वाञ्छ फलसिद्धिरस्तु ब्रह्माय विष्णवे ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा स्वाहा ओम गणानाहन्त्वा गणपतिगं अवामहे कविं कवीनाहमुपमस्त्रवस्त्रं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणास्पद आनश्रृण्वन्नोतिभिर्साधव स्वाहा गणपतिगं नमः अनुకుంటూ ఆ ద్రవ్యాలు మూడు బ్రహ్మణా బ్రహ్మణాస్పద आनश्रृण्वन्नोतिभिर्साधव स्वाहा ओम गणानान्त्वा गणपतिगं अवामहे कविं कवीनामुपमस्त्रवस्त्रं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणास्पद आनश्रृण्वन्नोतिभिर्साधव स्वाहा ओम गणानान्त्वा गणपतिगं अवामहे कविं कवीनामुपमस्त्रवस्त्रं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणास्पद आनश्रृण्वन्नोतिभिर्साधव स्वाहा ओम गणानान्त्वा गणपतिगं अवामहे कविं कवीनामुपमस्त्रवस्त्रं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणास्पद आनश्रृण्वन्नोतिभिर्साधव स्वाहा ओम गणानान्त्वा गणपतिगं अवामहे कविं कवीनामुपमस्त्रवस्त्रं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणास्पद आनश्रृण्वन्नोतिभिर्साधव स्वाहा गणानान्त्वा गणपतिगं अवामहे कविं कवीनामुपमस्त्रवस्त्रं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणास्पद आनश्रृण्वन्नोतिभिर्साधव स्वाहा गणानान्त्वा गणपतिगं अवामहे कविं कवीनामुपमस्त्रवस्त्रं ज्येष्ठराजं ब्रह्मणा ब्रह्मणास्पद आनश्रृण्वन्नोतिभिर्साधव स्वाहा वक्रतुंड महाकाय कोटि सूर्य समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा महागणपति विघ्नेश्वर एकदन्ताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो श्रीदन्ति प्रचोदयात् महागणपति निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा स्वाहा श्री महागणाधिपतये विघ्नेश्वर महास्वामी देवताभ्यो नमः श्री सिद्धिविनायक नमो नमः अष्टविनायक नमो नमः गणपति बप्पा मोरया मंगलमूर्ति मोरया मंगलमूर्ति मोरया ఇప్పుడు गौरी హోమం జరుగుతుంది सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते स्वाहा मंगल गौरी नमः।